स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के ये स्पेशल रिपोर्ट बा पावर स्टार पवन सिंह जी के बारे में, जिनकर बहुत ही शानदार आप सभी के बीच में एगो गाना रिलीज होखे वाला बा। जौना गाना के नाम बा कोई बात नहीं वो बेवफा है। ई पावर स्टार पवन सिंह जी के दूसरा इंटरनेशनल गाना होई। ये गाना के गौले बने पावर स्टार पवन सिंह जी और प्रियंका सिंह जी, और ये गाना के लिखले बड़े आज़ाद सिंह जी। ये गाना के म्यूजिक दिले बड़े आज़ाद सिंह जी और साजन मिश्रा जी। और ये गाना की आप सभी के बीच में जल्द ही रिलीज कर जाई। ये गाना कमिंग सून में बा। एक सोशल मीडिया पोस्टर आप सभी के बीच में रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। ये गाना के शूटिंग दुबई में भइल बा और ये गाना जब भी आप सभी के बीच में रिलीज कइल जाई, ये गाना आप सभी के बीच में जब भी रिलीज कइल जाई ग्लोबल म्यूजिक जंक्शन के भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर ही रिलीज कइल जाई। हालांकि अभी ये रिलीज डेट कंफर्म नइखे भइल। जैसे ही कुछ कंफर्मेशन मिली हम आप सभी के बीच बता दें। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसने खबर लेके आवत रहब।